حشر ويل حساب ۾، جڏهن محب ٿيندا مهندار، ات لوئين وارا 100,000، پر مارو منجهن هيڪڙو. نعري تڪبير، نعري رسالت، نعري تحقيق، نعري حيدري، نعري پير، علماء اهل سنت، قبلا سائين محمد عالم جدليمي جو زنده باد. منهنجا پيارا مسلمان ٻارو، الله جو حبيب فرمائي ٿو، منهنجا رب، منهنجا اهي زلف توکان گنهگار امت جي بخشش گهرڻ لاء آيا آهن. رب ني فرمايا، نه گهبرا محمد، ذرا سامني عرش پر آ محمد. منهنجا حبيب، تون مٿو ته مٿي کڻو، عرش عظيم تي مٿي اچو. سڻ، مون توسان نه اڳ ليکو ڪيو آهي نه هاڻي ليکو. هلي جيئن چاهيندين تيئن ٿيندو. ولسوف يعطيڪ ربڪ فترضيٰ، توسان واعدو آهي ته مان ان معاملي ۾ توکي خوش ڪري ڇڏيندس. الله جو محبوب مٿو مبارڪ مٿي کڻندو، عرش عظيم تي ايندو. الله سائين فرمايو، هاڻي فيصلو ڪيو، ڀلا هڪڙو حصو تنهنجي امت جو ائين بغير حساب جي بخشي ڇڏيان. سبحان الله، سبحان الله. ٻن کان راضي ٿيندي منهنجا سائين، پوء ڀلا ٻه حصا بخشي ڇڏيو. نه، پوء منهنجا الله، اڄ دفتر مون کي ڏئي ڇڏ، منهنجي امت جو دفتر مون کي ڏي، جيڪي وڻي تنهن کي اشارو ڪندو وڃان، ڀاڪر ڀريندو جنت ۾ ڇڏيندو وڃان. سبحان الله، سبحان الله. ان ڏهاڙي شان ڏسڻ واري گهڙي. عسيٰ ان يبعثڪ ربڪ مقاما محمودا. اهڙي سهڻي کي شفاعت جو اذن ملندو ته سڀ ڏسي حيران ٿي ويندا، سهڻي جو شان ڏسي حيران ٿي ويندا. پوء سڀ ڪو ائين پيو چوندو، جيڪي هتي نٿا چون اهي به چوندا. اڄ تار مان ٻيڙو تريو، منهنجا مٺا تنهنجي ڪري. اڄ تار مان ٻيڙو تريو، منهنجا مٺا تنهنجي ڪري. سبحان الله. سڄي ماني کائي وڃي يا کائيندا؟ نه، ماني کائي وڃي. سڀ؟ سڀني. سڀني ماڻهن ماني کاڌو. پوء به لڳي ٿو ڪو نه آواز. آواز زور سان چئو سبحان الله. سڀني ماني کاڌي. تار مان ٻيڙو تريو، منهنجا مٺا تنهنجي ڪري. غم درد ويا اڄ وارو ڀريو، منهنجا مٺا تنهنجي ڪري. ڇا بلال آهي؟ سبحان الله، سبحان الله. حبش جو بلال، حبش. معراج واري رات جڏهن مديني جو سائين جنت الفردوس ۾ ويو ته حورون قطار ڪيو بيٺيون. سائين اشارو ڪندا هئا، هيء حور منهنجي ابوبڪر جي ڪنوار آ، هيء فلاني جي، فلاني جي، فلاني جي، جيڪا حوراني جنت جي خوبصورت سردارا حور هئي. مٿي تي هٿ رکي فرمايو، منهنجي ڪاري بلال جي ڪنوار آ. سبحان الله. حوراني جنت جي سردارا عرض ڪيو، سهڻا، ڪنهن کي ابوبڪر، ڪنهن کي عمر، ڪنهن کي عثمان، ڪنهن کي علي، ڪنهن کي ڪهڙو، منهنجي لاء حبش جو بلال. سائين فرمايو، हूराने जन्नत जी सरदारा हूर पंहिंजे हुस्न ते घमंड न कर, फ़ख़र न कर। इहो त असांजो फ़ैसिलो आहे, या मंगनी या मंग मां कई आहे, चुनी मां पाती आहे। बिलाल त सॼो सिर मूंखे ॾियो वेठो आहे, सभु कुझु मूं ते घोर कयो वेठो आहे। बिलाल जो नारो आहे त मां नथो चाहियां त मूं वटि सोन चांदी ज़र हुजे, छो घुरां आका त तुंहिंजे दर अॻियां मुंहिंजो बि घर हुजे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मां नथो चाहियां त मूं वटि सोन चांदी ज़र हुजे, छो घुरां आका त तुंहिंजे दर अॻियां मुंहिंजो घर हुजे। सुभान अल्लाह, साईं सुभान अल्लाह। हूराने जन्नत जी सरदारा हूर, अञा त फ़ैसिलो करिणो आहे, वञिणो आहे बिलाल खां पुछणो आहे, आया तोखे तबी क़बूल बि करे थो या न। जॾहिं सुहिणो मोटी आयो, फरमायो बिलाल, चए बि भला साईं पुट बिलाल असीं तुंहिंजी मंग करे आया, पोती पाए आया, चुनी पाए आया, रोई कदमनि में किरी सुहिणो मूं पंहिंजा मिट माइट छॾिया, वतन छॾियो, हूरनि जे लालच में कोन छॾियो। सुहिणो मूं तुंहिंजी मोहबत में पथर खाधा, तीर तलवारूं खाधा, सभु कुझु मके जे माण्हुनि मुंहिंजो तमाशा ॾिठो। इहो मां हूरनि ऐं जन्नत जे करे कोन कयो आहे, सुहिणो तुंहिंजे राज़ी करण जे लाइ कयो आहे। मूंखे हूरूं न, जन्नत न, जिते तव्हांजो बगलो हुजे उन दर्जो दरबार करे रखींदो। बसि बिलाल जे लाइ काफ़ी। साईं बि क़दुरु कयोसि। साईं जॾहिं मको फतह थियो, मको ख़ुशी छो त के असां बि मके जा मुंहिंजो माइट हुते हा, के लॾे हा, मोटी आहे त वतन जो फतह थियो, ख़ुशी जो एतिरी ख़ुशी जो बांग जो टाइम थियो। साईं फरमायो बिलाल किथे आहे? जी साईं। फरमायो बांग जो टाइम थी वियो, काबे जे साम्हूं बीठो। साईं फरमायो बिलाल इथे बांग ॾे, अॼु काबे जी छत ते चढ़ी बांग ॾे। हुकुम जो छो अल अम्र फौक़ मथे चढ़ी हाणे बांग ॾे, मुंहिंजा महबूब क़ुर्बान वञा। सफ़र में कंहिं जंग में किथे बि बांग ॾियारी त मुंहिंजो मुंहुं काबे ॾे हूंदो हो, अॼु त काबे जे छत ते चाढ़ियो आहे, मुंहुं केॾां कयो? सुहिणे हबीब फरमायो बिलाल मां काबे जो बि काबो आहियां, अॼु मूं ॾे मुंहुं करे बांग चओ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अॼु मूं ॾे बांग। हाजियो आओ शहनशाह का रौदा देखो, हाजियो आओ शहनशाह का रौदा देखो, काबा तो देख लिया अब काबे का काबा देखो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मुंहिंजा दोस्तो, हज़रत बिलाल जे ज़ुबान में लुकनत हुई। पाण अशद खे असद चवंदा, पोइ काफ़रनि चयो त मुस्लमान खे त को ढंग जो बांगो बि कोन थो मिले, जेको सही बांग ॾे। अरबी में अरबी बि सही ॻाल्हाइण कान थी अचे, असां बि सठो, पर जॾहिं अची तंग थिया राति जो सोमणी खां पोइ साईं वटि आया, टोली जी शक्ल सुहिणा, असांखे एतिराज़ कोन्हे त बिलाल बांग न ॾे, पर हे काफ़र चवंदा त मुस्लमान खे को ढंग जो माण्हू कोन थो मिले जो बांग ॾे। हिकिड़ी बांग असांखे ॾियारियो या को ॿियो बांगो मुक़ररु कयो। मुंहिंजे सुहिणे हबीब ॾियारे फरमायो अव्हां सही था चओ, पर बिलाल जी बांग सां अलाह ऐं अलाह जो रसूल ख़ुशि। बिलाल जी बांग सां अलाह ऐं अलाह जो रसूल ख़ुशि। सुने आशिक ने गल किया दिल ओंदा जल। सुभान अल्लाह। सुने आशिक ने गल किया दिल ओंदा जल। ते जलाल आ गया आया रब नू पसंद।